नमस्ते प्रणाम। तो देखी बड़ी सुंदर हम एगो जनेऊ के गीत लेके आइल बनी। तो हमार गीत के पूरा सुनम लोग आ कैसन लागल है जरूर बताइम लोग। अरे पापा हो कौन पापा के छौरा छीटैले रघु नंदन होके लगले बाबू के जनेऊ रघु नंदन होके लगले बबुआ के जनेऊ रघु नंदन जाहु हम जनिति कौन ननद आई रघु नंदन काशी जी में डलिति जनेऊ रघु नंदन काशी जी में डलिति जनेऊ रघु नंदन काशी जी में डलिति जनेऊ जाहु तुहु भाभी हो काशी जी डली तू जनेऊ रघु नंदन बिछावा से कार दौड़ती रघु नंदन बिछावा से मारसल दौड़ती रघु नंदन बिछावा से कार दौड़ती रघु रे जाहु तुहु ननद हो कार दौड़तु रघु नंदन बिछावा से बोका दौड़ती रघु नंदन बिछावा से बोका दौड़ती रघु नंदन चाचा हो कौन चाचा के छौरा छीटैले रघु नंदन होखे लागल बबुआ के जनेऊ रघु नंदन होखे लागल बबुआ के जनेऊ रघु नंदन जाहु हम जनिति अपने ननद आई रघु नंदन काशी जी में डलिति जनेऊ रघु नंदन काशी जी में डलिति जनेऊ रघु नंदन जाहु तुहु भाभी हो काशी जी में डली तू जनेऊ रघु नंदन बिछावा से कार दौड़ती रघु नंदन बिछावा से बोलोरो दौड़ती रघु नंदन जाहु तुहु ननद हो कार दौड़तु रघु नंदन बोलोरो दौड़तु रघु नंदन बिछावा से गदहा दौड़ती रघु नंदन बिछावा से कुकुर लाल करती रघु नंदन बिछावा से गदहा दौड़ती रघु नंदन भैया हो कौन भैया के छौरा छीटैले रघु नंदन होके लागल बबुआ के जनेऊ रघु नंदन होके लागल बबुआ के जनेऊ। कैसा लागल है जनेऊ के गीत बताई।